السلام علیکم اینڈ ویلکم اگین ٹو ناول نائٹس۔ تو کیسے آپ سب لوگ، امید ہے آپ سب لوگ خیریت سے ہوں گے۔ آج ہم اسٹارٹ کرنے والے ہیں اس ناول کے لاسٹ پارٹ کو۔ اس ناول کے لاسٹ پارٹ کو اسٹارٹ کرنے سے پہلے جس نے ابھی تک میرا چینل لائک یا سبسکرائب نہیں کیا تو کہانی رکھے سبسکرائب میرا چینل اینڈ ڈونٹ فرگیٹ ٹو پریس دا بیل آئیکن۔ تو چلے اسٹارٹ کرتے ہیں۔ جب تک وہ لان میں لگے اسٹیج تک پہنچا الینا اور اس کی فیملی آ چکی تھی۔ مدعو کیا گیا تمام عزیز و اقراب بھی آ چکے تھے۔ ان کی طرف سے دیے گئے لہنگے میں الینا خوب دمک رہی تھی۔ اسے دیکھ کر قدرتی طور پر اس کی شدید اشتعال پر جیسے اوس پڑ گئی۔ رشتہ دار لڑکیوں میں گھری الینا کی سمت بخود ہی اس کے قدم بڑھ گئے۔ انا کدھر ہے بیٹا؟ تمام حاضرین محفل کی نظر ان دونوں پر مرکوز تھی جن کے لیے اس تقریب کا انعقاد کیا گیا تھا۔ وہ انگوٹھیاں تھامے اس تقریب کو انجام دینے والے تھے جب نفیسہ خاتون نے استفسار کیا۔ وہ تو صبح سے اپنے کمرے میں بند ہے بھابھی، میں نے پوچھا بھی، مگر آپ کو پتہ ہے کہ کس قدر موڈی ہے، کچھ نہیں بتایا۔ اس کی ضد اور ہٹ دھرمی سے میں سخت عاجز ہوئی۔ وہ سب تو ٹھیک ہے لیکن اب تو اسے لے کر آؤ، ایک ہی تو بیٹی ہے ہمارے گھر کی، وہ بھی نہ ہو تو اچھا نہیں لگتا۔ وہ بھی انا کا تذکرہ کر کے ہی رہی تھی کہ سستے ہوئے چہرے اور بکھرے بالوں سمیت کل شام کے سلوٹ زدہ کپڑوں میں وہ برآمد ہوئی۔ مارے سے سب کی ورحانت کی چچی کا برا حال تھا۔ اس سے پہلے کہ چچی اس تک پہنچ کر اس کی کلاس لیتی، وہ دھیرے دھیرے چلتی زین تک پہنچ چکی تھی اور اسے دیکھ کر زین بے ساختہ کھڑا ہو گیا۔ جس بات کا ڈر تھا وہی ہوا، یقیناً وہ کوئی بڑا گیم کھیلنے والی تھی۔ زین کو کوفت زدہ ہو کر سوچا، آپ کو میرے جس بات کی سچائی پر اعتبار نہیں، آپ کو میرے ہونے نہ ہونے سے کوئی فرق نہیں پڑتا، تو مجھے آپ کے بغیر جینا ہی نہیں۔ لان میں ایک دم سکوت در آیا۔ تمام لوگ دم سادہ اناب کی بات سن رہے تھے جبکہ اس کے گھر والے شرم سے کٹتے زمین میں دفن ہونے کی بس جگہ چاہتے تھے۔ پھر کسی کو بھی اس کو سمجھنے موقع دیا بغیر اس نے تیز دھاڑ والا چھوٹا چاقو نکالا اور اپنے دونوں کلائیوں کو کاٹ لیے۔ اس قدر غیر متوقع اور اچانک ہوا کہ زین سمیت باقی سب کو سانپ سونگھ گیا۔ ہوش تو تب آیا جب وہ لڑکھڑا کر زمین بوس ہوگی۔ انا! چیچی کی چیخ بڑی بے ساختہ تھی۔ سب سے پہلے زین کے دماغ نے کام کرنا شروع کیا۔ سب کچھ چھوڑ کر وہ انا کی سمت لپکا اسے پاؤں سے اٹھا کر گاڑی میں ڈالا۔ چاچو اور شمائل بھی ساتھ تھے۔ سب کچھ چھوڑ کر وہ انا کی سمت لپکا اسے باہوں میں اٹھا کر گاڑی میں ڈالا۔ چاچو اور شمائل بھی ساتھ تھے۔ شمائل تم چچی اور امی کو ساتھ لے کر آؤ، باقی سب کو معذرت کر کے گھر بھیجو۔ گاڑی ریورس کرتے ہوئے اسے تیزی سے ہدایت دی اور گاڑی ہاسپٹل کے راستے پر ڈال کر فل اسپیڈ پر چھوڑ دی۔ شمائل چچی کے سمیت لپکا جو صدمے سے بے حال ساکت بیٹھی تھی اور پھر تائی امی سے لپٹ کر پھوٹ پھوٹ کر روتی۔ اسے بے ہوشی میں کئی گھنٹے گزر چکے تھے۔ چچی تکیے کے قریب بیٹھی مختلف صورتوں کا ورد کر رہی تھی۔ تائی امی بھی موجود تھی۔ چاچو کسی گہری سوچ سے مشترک کمرے میں موجود صوفے پر بیٹھے تھے۔ زین باہر لابی میں تھا۔ شمائل میڈیکل اسٹور تک گیا تھا۔ انا آپ کو بے ہوش میں آتے دیکھ کر سب اس کی سمت لپکے۔ انا آنکھیں کھولو بیٹا، تائی امی نے پکارا۔ زین بھائی، وہ دھیمی آواز میں اس کا نام کا ورد کر رہی تھی۔ زین باہر ہے۔ انا آپ کو اس سے کیا کہنا ہے؟ چچی نے اس کی پیشانی چوم کر پوچھا جس کی آنکھیں ابھی بھی بند تھی، وہ نیم بے ہوش میں تھی۔ زین بھائی مجھ سے دور مت جائیں، آپ الینا سے شادی مت کریں، میں آپ کے بغیر نہیں رہ سکتی، میں آپ سے بہت پیار کرتی ہوں، میں مر جاؤں گی آپ کے بغیر۔ درد کرتی دائیں بائیں سر ہلاتی وہ مسلسل بڑھا رہی تھی۔ اس کی بڑبڑاہٹ سب نے بخوبی سنی اور ایک دوسرے سے نظریں چراتے منظر سے ہٹ گئے کہ یہ کسی طور کسی قیمت پر ممکن نہیں امی، اٹس امپاسبل۔ تائی امی کی بات سن کر اسے تو گویا پتنگے لگ گئے تھے۔ تم نے انا کی حالت دیکھی ہے زین، مر جائے گی، وہ مر جائے، بھاڑ میں جائے، وہ بے لچک انداز سے بولا۔ اور اگر چچی نے آپ کو سفیر بنا کر بھیجا ہے تو انہیں بتا دے کہ میں کوئی کھلونا نہیں ہوں جس پر ان کی لاڈلی کا دل آ گیا اور اس کی خواہش پوری کرنا لازمی ہے۔ میں ایک جیتا جاگتا انسان ہوں جس کی اپنی مرضی ہے، اس بار اسے سمجھوتا کرنا پڑے گا، اسے سیکھنا ہوگا کہ ہر خواہش پوری ہونے کے لیے نہیں ہوتی۔ بیٹا اور بھائی صاحب نے مجھ سے کچھ نہیں کہا، میں تو اپنے طور پر کوشش کر رہی ہوں، تو چھوڑ دیں گے کوشش میں۔ وہ ایک 14 سال کی ضدی گھمنڈی اور بدسلیقہ لڑکی ہے، ساری زندگی اس کی حماقتوں پر کرتا رہا ہوں یا اس کے بچپنے سے نکلنے کا انتظار کرتا رہا ہوں۔ وہ دنیا کی آخری لڑکی ہوتی تب بھی میرا انتخاب نہ ٹھہرتی، میں اسے ایک لمحہ برداشت نہیں کر سکتا جسے کھانے پینے سے لے کر پہننے اوڑھنے تک کا سلیقہ نہیں، پڑھائی سے لے کر امور خانہ داری تک ہر میدان میں زیرو ہے، پوری زندگی محض بربادی ہے۔ امی ایک سوبر اور میچور شریک سفر کی خواہش رکھتا ہوں، جو گھر بنانا جانتی ہو، جسے دیکھ کر مجھے زندگی خوبصورت لگے، میرا دل سکون سے بھر جائے، تاکہ جیسے دیکھ کر میں کوئلے کی بھٹی میں جلنے لگوں، اور یہ میرا معاشرتی حق ہے جسے مجھ سے کوئی نہیں چھین سکتا۔ اس نے 2 ٹوک انکار کر دیا، اس کا حرف درست تھا۔ تائی امی بھلا کیسے اختلاف کرتی؟ میں کسی اور کے لیے اپنی زندگی برباد نہیں کر سکتا۔ وہ مزید گویا، وہ کسی اور نہیں زین، تمہارے چاچو کی بیٹی ہے۔ امی پلیز مجھے رشتوں کی بھیڑ مت چڑھائیے گا۔ اس نے باقاعدہ ہاتھ چھوڑے اور مزید کہے بغیر کمرے سے نکل گیا۔ ہاسپٹل سے ڈسچارج ہونے کے بعد اس نے
रोक कर सबको बताया कि ज़ैन उसे मारा और अपनी मोहब्बत का भी बरमला इजहार कर दिया। चाचू और चाची के समझाने पर उसका रद्दमल शदीद था। वो किसी से कुछ ना कहती, कई कई दिन खाना पीने को हाथ न लगाती या खुद को नुकसान पहुंचाती। बेटी की ख्वाहिश और उसके हसूल के लिए ऐसे तरीके पर चाचू और चाची बेहद शर्मसार थे। वह मुश्किलाना को संभालते, लेकिन ताई अम्मी और ज़ैन से कोई सवाल ना किया। ताई अम्मी ने अपने तौर पर ज़ैन को मनाने की कोशिश की, मगर उसका इनकार इकरार में नहीं बदला। अलीना ने मंगनी ख़त्म कर दी। नतीजतन वो किसी से भी मिले बगैर शिकागो रवाना हो गया, जहां ईद के फ़ौरन बाद उसकी ज्वाइनिंग थी। उसे देखती ताई अम्मी का मूड ऑफ हो चुका था। बर्तनों का उठाकर बिला वजह ही इधर उधर पटकने लगी। ये उनकी बेसारी का इजहार था। आप रहने दे ताई अम्मी, मैं खाना लगा देती हूँ। रहने दो बीबी, जितनी घर घर हस्तियाँ तुम हो मैं वो खूब जानती हूँ। जहरखंद लहजे में कहती, काम में मशगूल हो गई। कुछ नहीं होगा ताई अम्मी, मैं आपका नया डिनर सेट नहीं तोड़ूंगी। उनकी बात का मफहूम समझकर वो आंसू पीती बोली, तोड़ने में तो तुम्हारा कोई सानी नहीं अनाब, वो चाहे घर हो या कोई चीज़। और अब जिद्दें बहाना बांधना छोड़ दो। यहाँ तुम्हारी माँ लाड देख सकती हैं, ससुराल वाले चोटी से पकड़ कर निकाल देंगे। ताई अम्मी का बस नहीं चल रहा था कि अपनी जुबान की तलवार से उसको काट देती। उसका सब अच्छा लग गया। वो मुंह पर हाथ रखते भाग गई। जैन को गए 4 साल हो गए थे। वो जाते समय किसी से मिलकर भी नहीं गया। कभी कभार फ़ोन कर लेता। ताई अम्मी की आंखों से देखने को तरस गई थी। उनके दिन में मलाल ना जाना। उनका बेटा घर से दूर महज अनाम से फरार हासिल करने पर परदेश जा बैठा है। उनके रवैये में तजाद तो खुद ब खुद आ गया। उन्हें इस तवील जुदाई की जिम्मेदार अनाब दिखाई देती थी। उनका बस न चलता। उसे कहीं अनाइब गायब करके अपने बेटे को घर ले आए। जब उस जहर की पिड़िया की शादी हो जाएगी तो मैं अभी वापस आ जाऊंगा। ताई अम्मी के वापस बुलाने पर वो चिढ़कर कहता तो बुरी तरह चला जाती। उनकी कलबत्ती मामता मज़ीद बेसुकून हो जाती। वो शुमाइल से एक सवाल समझ रही थी। जब ताई अम्मी ने अचानक रजिस्टर उसकी गौ से झपटा, वो दोनों हक तक रह गई। पढ़ाई के बहाने क्या कपटियाँ पढ़ा रही हो मेरे बेटे को? एक तो 7 समुंदर दूर भेज दिया मुझसे भेज दिया और दूर भेज दिया मुझसे, और एक उसकी शक्ल देखने को तरस भी गई हूँ। अब दूसरे को भी मुझसे छीनने का इरादा है? नहीं, मैं तो सवाल वो हल्काई सब समझती हूँ मैं अपने जौहर। तुम मुझे 14 वर्ष की उम्र में ही दिखा चुकी। अम्मी प्लीज़, शुमाइल ने उन्हें रोकना चाहा। बोलो, करो इसकी हमायत, यही तो वो चाहती है। कैसी बातें कर रही है अम्मी? अना ऐसी नहीं है। अब तुम समझाओगे मुझे? दफ़ा हो जाए यहाँ से, और आइंदा मुझे इस लड़की के आसपास भी दिखाई मत देना। उनका निशाना अब शुमाइल का था। ताई अम्मी के जले कटे जुमलों की तो उससे अब आदत हो गई चुकी थी। अलबत्ता कर वो अजायत का एहसास हर बार नया था। इसमें बचपना था। वो घंट लड़ रही थी, मगर उसे सोबर बनाने और ज़िंदगी करीब लाने का खूब इंतज़ाम किया था कुदरत ने। वो लम्हा बलम्हा दर्द सहती राख बनती जा रही थी। अब जो रिश्ता आया है उसके लिए हाँ कर दो अनाब। तुम जाओगी तो मैं अपने बेटे की शक्ल देख पाऊंगी। उसकी वापसी तुम्हारी रुखसती से मशरूत है। शुमाइल के जाने के बाद वो मुद्दे पर आई तो मारे इस्तेजाब के हैरत से उसकी ज़ुबान कंग रहेगी। मैं अभी शादी के बारे में कैसे सोच सकती हूँ? वो वक़्त तमाम बोली, क्यों? 14 वर्ष की उम्र में मोहब्बत कर सकती है तो अब शादी क्यों नहीं? ताई अम्मी ने उसकी मोहब्बत को उसके लिए ताना बना दिया था। उन्होंने जैसे उंगली रखकर उसका ज़ख्म दबाया। वो दर्द से जर्द पड़ गई। उसने बकौर ताई अम्मी को देखा, और उस वक्त एक औरत थी उनकी ना उसकी ताई अम्मी, वो महज एक माँ थी जिनका दिल बेटी से जुदाई पर बेकरार था, जो हर रिश्ते से बेनियाज दिखाई देती थी। आप बेफिक्र है ताई अम्मी, आप जैसा चाहती है वैसा ही होगा। अम्मी की फ़िक्र मत करें, उन्हें मैं मना लूँगी। अकेले में अटकते कर्ब अजियत के फंदे में जगरती हो मुसब्बा मुश्किल बोली, और वहाँ से तेज़ी से निकल गई। रुकने का कोई जवाब ही न था। ताई अम्मी खुश थी, बेहद खुश थी। खुशी और इंसाफ की किरणें उनके चेहरे से फूट रही थी। आंखें बार बार नमी चुरा रही थी। लबों मुस्कुराहट का पैरहन और ओढ़े थे। 6 साल बाद उनका बेटा लौटा था। उनकी मसरतों का कोई शुमार न था। माफ़ कर दे अम्मी, बिला वजह की जिद में आकर मैंने आपको इतनी तकलीफ़ पहुँचाई। उनकी आंखों से बहते आंसुओं को साफ करके वो मोहब्बत से बोला, तो मेरे सामने है ज़ैन, मेरा हर दुख मिट गया। फरते जज्बात से बस सख्त आबदीदा थी। शुमाइल की वापसी कब तक मुमकिन है? उसे इतनी दूर क्यों भेजते अम्मी? लाहौर में भला कम यूनिवर्सिटियाँ हैं? ताई अम्मी ने ज़बरदस्ती उसका एडमिशन इस्लामिक इंटरनेशनल यूनिवर्सिटी में करवा दिया। इरादा महज उसे अनाब से दूर रखने था, मगर अनजाने में वो अपने दूसरे बेटे को भी खुद से दूर कर चुकी थी। बस उसका शौक था, और वापसी तो अब ईद पर ही होगी। वैसे भी रमज़ान की आमद है। आंसू पहुँचती वह नजरें चुरा गई। तुम आराम करो ज़ैन बेटे, इतने लंबे सफ़र से आए हो, थक गए होगे। चची ने मोहब्बत से उसके सर पर हाथ फेरा तो वो भी बाकी बेपनाह थकावट महसूस करते हुए उठ गया। वो सुबह 4 बजे लौटा था, और पूरे घर में अजीब सी रौनक लग गई थी। उस तरह अचानक आकर उसने जैसे सलीम हाउस की खुशियाँ लौटा दी थी। घर में अजीब सी मसरत और शादमानी चलक रही थी। ताई अम्मी की आंखों को जैसे नूर लौट आया था। ताई अम्मी बार बार उसके चेहरा चूम रही थी, उसे छूकर जैसे उसकी मौजूदगी का यकीन कर रही थी। चाचू और चची भी मुत्तमिन लग रहे थे। सुबह 8 बजे के करीब वो आराम के घर से अपने कमरे में गया तो महफिल बर्खास्त हुई। शुक्र कि उसने अनाब के बारे में नहीं पूछा था। पूछता तो भला चच्ची क्या जवाब देती, लेकिन वो भला उसकी बाबत इस्तफसार करता भी क्यों? 2 बजे तक सोकर ज़ैन उठा तो खुद को कदरे फ्रेश और पुरसकून महसूस कर रहा था। अपने घर की तमानियत और सुकून और मोहब्बत को उसने 6 साल बाद में बेहद मिस किया था।
बिलाशुबा उसके जाने की वजह अनाप बनी थी, लेकिन लंबे क़याम का सबब वहाँ की बेहद मसरूफ़ियत, उसकी तेज़ी से होती तरक्की थी। आहिस्ता-आहिस्ता वहाँ घड़ी की सुइयाँ पर ज़िंदगी गुज़रते लोगों के बीच रहकर अनाप से सर्द जंग खुद ब खुद ख़त्म हो गई। मशीनी रफ़्तार से चलते शब और रोज़ में उसका ख़्याल भी महू हो गया। उसे याद था 1.5 साल कबल अम्मी ने उसे अनाप की शादी के बारे में बताकर उसे आने के लिए कहा था। अब तो शायद उसका 8 माह का बेटा भी था। वो उसके दिलो दिमाग में कहीं भी नहीं थी, फिर भी वो उसका सोचता हुआ नीचे चला आया। भूख से बुरा हाल था, उसने प्लेन में भी कुछ नहीं खाया था। पेशानी मसलता और किचन में दाखिल हुआ और डाइनिंग चेयर घसीट कर बैठ गया। अम्मी प्लीज़ नाश्ता बना दी, दहानी आंचल लहराया तो उसे देखे बगैर कहा, और फिर बेदहानी में गर्दन मोड़कर देखा तो खुद ब खुद दम ब खुद रह गया। उस लड़की ने भी ठिठक कर आवाज़ के ताक़ुब में नज़रें उठाई। सुर्ख और सफ़ेद रंगत, सरोकत, तीखे नकूश और सांचे में ढला वजूद, वो अस्परा खूबसूरती की तफसीर थी। रॉयल ब्लू लंबी शफून के नाजुक से कपड़े की घेरदार फ़्रॉक पहने, पिंक कलर का दुपट्टा शानों पर फैलाए, सलीके से कंधी चोटी में वो कौन थी भला? उसके ज़हन ने सवाल किया। फिर उसकी निगाहें उसके सरापे से फिसलती हुई उसकी आंखों पर ठहर गईं, पर नम आंखें वाली वो कोई और नहीं ना थी, वो तो अनाप ज़हरा थी। उसकी अंगूरी आंखों ने मामला हल कर दिया। उस अनाब और 6 साल कबल की अनाब में ज़मीन आसमान का फ़र्क था। बस चंद लम्हे वो ठिठकी और फिर संभल कर तेज़ी से किचन से निकल गई, लेकिन उसकी गुजारी आंखों में फैलती नमी की लकीरें ज़ैन से छुप ना सकी। ज़ैन की हैरत का कोई अनत ना था। अमेरिका के मॉडर्न शहर शिकागो में वो हसनो जमाल के खुले ढुले मनासर देख चुका था, मगर इस कदर भरपूर, मासूम और जाज़िब पसंद उसकी हैरत का कोई अनत ना था। हैरत ये ना थी कि वो खूबसूरत थी, हैरत उस बात पर थी कि वो अनाब सहारा थी। वैसी नज़ाकत और क़यामतों की हामिल भी हो सकती है, वो सोच भी नहीं सकता था। अम्मी, आपने मुझे अनाब के बारे में नहीं बताया, रात को बताइए, अम्मी से पूछ रहा था। जवाबन उन्होंने उसे यूं घूरा जैसे कह रही हूँ तुम्हारे इससे बड़े खुशगवार ताल्लुकात थे जो अम्मी तुम्हें बताती। जैन बुरी तरह गड़बड़ाया। क्या बताती तुम्हारी वापसी के लिए? मैंने ज़बरदस्ती उसकी 18 साल की छोटी सी उम्र में शादी करवा दी, और फिर 1.5 साल बाद ही वो करम जली 3 माह का शाहमीर गोद में उठाए बेवगी की चादर ओढ़कर एक बार फिर उस दहलीज की मोहताज हो गई। दिल में कहीं पछतावे का बीज आ गया था। अनाब की जामिद और खामोश ज़िंदगी देखती तो उनका दिल कट जाता। अभी खुद बच्ची थी, जब अपने 8 बच्चे के बहलाती तो ताई अम्मी को मुंह छुपाने को जगह न मिलती। अभी तो खुद उसके हंसने खेलने के दिन थे, और वह तमाम ज़िंदगी जैसे जी चुकी थी। बेटे की मोहब्बत ने उससे खूब जुल्म करवाया था। अनाब की वीरान ज़िंदगी उन्हें लम्हा ब लम्हा कच्चू लगाती। 1.5 साल कबल उसकी शादी अशर से हुई हो गई थी। चच्ची के समझाने के बावजूद उसने शादी पर जोर दिया, क्योंकि ताई अम्मी से वादा कर चुकी थी। अशर एक खुश्क शक्ल, शोख और जिंदा दिल नौजवान था। उसके संग अनाज ऐसे पर गम भूलने लगी थी। ताई अम्मी के ताने ज़ैन की जुताई, मगर खुशियाँ उसके दामन में ज़्यादा दिन पनाह गुजार ना हो सकी। अशर को कैंसर में जैसे मूजी मर्ज से निकल लिया। वो बेगी की चादर ओढ़कर एक बार फिर सलीम हाउस आ गई, मगर उस बार उसकी गोद में 3 माह का नन्हा सा वजूद था। उसका बेटा, उसका शाहमीर, उसकी कुल कायनात, उसकी जीने की वजह, वरना तो ज़िंदगी में कुछ ना बचा था। अच्छा अम्मी, मैं निकलती हूँ। रिस्ट वॉच बांधते हुए उसने चच्ची से इजाज़त मांगी। वो जो लेमन के लॉन के सूट में मलबूस चमकती धूप लग रही थी। चच्ची ने बेसख्त आयतुल कुर्सी पढ़कर फूंकी। खुदा तुम्हें अपने ज़मान में रखे मेरी जान। उस वक्त जैन भी ऑफिस के लिए निकल रहा था। एक ही घर में रहने के बावजूद वो कई दिन उसके सामने ना आती, और उसकी निगाहें न जाने क्यों बस अनाब को ही तलाश थी। अगर तुम चाहो तो मैं तुम्हें ड्रॉप कर देता हूँ, एक बार भरपूर निगाह उस पर डालकर जैन ने ऑफर की। थैंक्स, मैं चली जाऊँगी। उसे सख्ती से पेशकश रद्द की। अम्मी, शाहमीर को देख लीजिएगा, वो बस उठने ही वाला होगा। बेटे फ़िक्रों में घुलती हुई जैन को किस कदर बेगानी सी लगी थी। मैं देख लूँगी, ना तुम फ़िक्र मत करो, और जैन के साथ ही चली जाओ, मुझे भी इत्मीनान रहेगा। चच्ची ने फ़िक्रमंद होकर कहा तो मैं इस आंखें दिखाकर रह कि अम्मी प्लीज़ मुझे किसी बात के लिए मजबूर मत कीजिएगा। उसे दहाई दी तो चच्ची खामोश हो गई, जबकि जैन भी मज़ीद कुछ सुने बगैर अपनी गाड़ी की समझ बढ़ गया। उसने और शुमाइल एक साथ बीकॉम किया था। उसके बाद अनाम की तो शादी हो गई। अलबत्ता शुमाइल इस्लामिक इंटरनेशनल यूनिवर्सिटी ऑफ इस्लामाबाद से MBA कर रहा था। हर वीक एंड पर उनसे मिलने आता था। वो एक मुकामी बैंक में जॉब कर रही थी, जबकि सुबह 9 से 10 बजे तक की शिफ्ट पर वो जाती थी। बाकी का काम उसकी कोलीग अकेली संभालती। ये भी उसकी MD की उस पर ख़ास नज़र करम थी। वो उसे हर लिहाज से ताउन करते थे, जिस पर वो उनकी शुक्रगुजार थी। चाचू और चची तो उसके जॉब करने के हक़ में ना थे, लेकिन वो किसी पर बोझ नहीं बनना चाहती थी। लिहाजा चाचू को उसके मानते ही बनी। उन्होंने अपने ज़राइम इस्तेमाल करके उसे बैंक में सीट दिलवा दी। अनाब अच्छा खासा पढ़ चुकी थी और अब नौकरी की शक्ल में अपनी खदमात सर अंजाम दे रही थी, और ये खूबी जैन के इल्म में आई तो वह हैरान हुए बगैर न रह सका। वो जब से आया था अनाब के साथ उसके लिए मुसलसल हैरत का मौका बनी हुई थी। अम्मी, शाहमीर कहाँ है? अस्काफ खोल कर उसने साइड पर रखा और चची से पूछा।
लाउंज में सबसे पहले उसे शाहमीर ही मिलता, लिहाजा आज उसे ना पाकर वह हैरान हुई। वो तो जैन के साथ भाग गया है, उनको किसने हक दिया मेरे बेटे को कहीं ले जाने का? आपने मना क्यों नहीं किया? वो शदीद मुश्तइल हुई। अना वो जैन से मायूस हो गया। वो तो रोज़ाना ही उसे अपने साथ कहीं ना कहीं ले जाता है और आपने मुझे बताना भी गवारा नहीं किया। और वो तब गई। उनकी कंपनी की नई ब्रांच यहाँ पाकिस्तान में खुल रही है, तमाम काम मुकम्मल है। वो आजकल फ्री है, इसलिए शाहमीर के साथ वक्त गुजारता है। चच्ची ने उसे शांत करना चाहा। उसी असना में जैन अंदर दाखिल हुआ। उसने शाहमीर को उठाया हुआ था, दूसरे हाथ में कैंडीज चॉकलेट्स और लिए इन अचानक क्या अलमगलम से भरा शॉपर उठाया हुआ था। आइंदा मेरे बेटे से दूर रहेगा, उसकी आदतें बिगाड़ने की कतई ज़रूरत नहीं है, ना ही मेरे बेटे की यतीमी पर तरस खाने की ज़रूरत है, इसलिए उसकी माँ ही काफ़ी है। उसने चप्पल की चील की तरह शाहमीर को झपट लिया और वो मुकम्मल साबित कदमी से उसको खड़ी खड़ी सुना रही थी, या शायद खुद को मजबूत जाहिर करने की कोशिश कर रही थी। मगर उन आंसुओं का क्या करती? लहजा मजबूत होने के बावजूद गालों पर फिसल कर उसे कमज़ोर साबित कर गए। हाँ, वो कमज़ोर थी। अशर की जुदाई और बेहोगी की लेबल उन्हें शायद गमों की शिद्दत ने उसे कमज़ोर बना देता। उसके आंसुओं से जैन का दिल जैसे फटने लगा। रमज़ान मुबारक का पहला अशर ख़त्म होने को करीब था। आज इतवार था, चाचू भी घर पर थे और शुमाइल की आमद भी मतवक्का थी। वैसे वो गुज़िश्ता हफ्ते ही जैन से मिलकर गया था। वो रोज़ इफ्तार होने के बाद टेबल पर खाना छिन रही थी जब वाइट क्लब शुदा शलवार सूर में मलबूस जैन अब्बास कफ मोड़ता किचन में दाखिल हुआ। गुड इवनिंग माई चाइल्ड। शाहमीर उसके पास स्लेब पर बैठा जूस पी कम और त्रास इधर रहा था। गिराज पी कम और गराज ज़्यादा रहा था। उसे देखते ही कलाकारियाँ मारने लगा और अचक अचक कर उसके समझ आने लगा। उसके कपड़े में जूस से लथड़े होते, उसके बावजूद जैन ने आगे बढ़कर उसे उठा लिया। एक गिलास पानी मिलेगा? शाहमीर को उठाए वो उसके पास आया जो ओवन से कबाब निकाल कर डिश में सेट कर रही थी। नज़र नहीं आ रहा? बिजी हूँ मैं। और मैं शाही को क्यों उठाया आपने? वो लम्हों में तपी। बैड मैनर्स बड़ा हूँ तुमसे ऐसे बात करते हैं? मुस्कुराहट दबाए संजीदगी से बोला तो उसकी तवक्का के मुताबिक वो खाइफ होगी और अपनी खफ्त चबाने को फ्रिज से बोतल निकाल कर पानी के गिलास में ढेरने लगी। गिलास आगे बढ़कर जैन ने खुद उठा लिया। उसके पानी से पीने से कबल ही शाहमीर ने मानी की रट लगा ली जो अब टूटे फूटे लफ्ज़ बोलने लगा था। जैन ने अपने लबों तक चाहता गिलास इतार कर शाहमीर के मुँह से लगा दिया, जो उसने 2 घूंट पीकर पीछे कर दिया। जब फिर वही गिलास खुद पीने लगा। मैं आपको और पानी दे देती हूँ, आप ये रहने दें। ये क्यों रहने दूँ? खलास ख़त्म करके उसने टेबल पर रखा। ये शाहमीर का छोड़ा हुआ है, अगर तुम उसका छोड़ा पी सकते हो तो मैं क्यों नहीं? मेरी बात और है, मैं तो उसकी माँ हूँ, तो मेरा भी उससे कुछ ही ऐसा ही रिश्ता है। कहने के साथ ही उसे शाहमीर की पेशानी चूम ली, जबकि अना पहलू बदल कर रह गई। लाइन उसे मुझे दे, ये आपके कपड़े ख़राब कर देगा। हूँ ठीक है। उसे अना की बात से इतफाक़ किया। वो उसके करीब आई, बढ़कर शाहमीर को थामा। उसके बाजू जैन के सीने से मिस हुए। उसे अनाब का लम्स अच्छा लगा। उसे अनाब की मौजूदगी अच्छी लग रही थी। उसे पूरी की पूरी अनाब अच्छी लग रही थी। मामा उसे बैंक से लौटते ही लाउंज में शाहमीर मिला, जो भागने दौड़ने के साथ बोलने भी लगा था। मामा की जान कैसी है? उसे फ़ौरन उसे उठाया और चटाचट चूम लिया। टाला सीढ़ियों से उतरते जैन ने मंजर बखूबी देखा। महज 20 बरस की उम्र में ज़िंदगी के तमाम रंग देख चुकी थी। सच बात तो ये थी कि जिम्मेदारियों का बोझ उठाए घर का गृहस्थी संभालती, बल्कि अच्छी नहीं लग रही थी। उसे तो वही हमाकतें करती, ज़िद्दी से अनाब याद आ रही थी उसकी जल्द शादी की वजह से। तो जैन अब्बास ही था और अदरा क्या इन्हें बेहद तकलीफ़ देते हैं। मैं अपने बेटे के लिए चिप्स बनाती हूँ, खाएगा ना? शाहमीर उसने लाड करते हुए अपनी थकन की परवाह किए बगैर उसे गोद में उठाए किचन की सिमत बढ़ गई। हंस पे आदत उसे स्लैब पर बिठाकर वो खुद काम में मसरूफ़ हो गई। तुम क्यों आते ही काम में लग गई हो? हटो, मैं बना देती हूँ, तुम फ्रेश होकर आराम करो। चची ने मदाखलत की। शाहमीर को देखकर सारी थकावट उतर जाती है और अपने बेटे का काम करने में मुझे बहुत सुकून और खुशी मिलती है। अम्मी उसे सादगी से कहा। तुम क्यों दरवाजे में खड़े हो जैन? आओ अंदर आओ। कब से दरवाजे पर से टेक लगाए खड़े जैन की सिमत चची का ध्यान किया तो बोली, सोच रहा हूँ माँ बेटी के प्यार में मदाखलत करूँ या ना करूँ। कैसी बातें करते हो? तुम्हारी आमद में दाखिलत थोड़ी है। चची ने प्यार से उसकी पेशानी चूमी, जो अब चेयर संभाल चुका था। अना, फारिग होकर किचन के सामान की लिस्ट बना दो जैन को, फिर ये मार्केट से ले आएंगे। जी मैं बना दूंगी, उससे पहली बार इख्तलाफ नहीं किया है। ये ले। थोड़ी देर बाद उसने एक चिट जैन को थमाई, जो शाहमीर को चिप्स खिलाने में मसरूफ़ था। उसमें रस मलाई का सामान भी ऐड कर दो, आज तुम्हारी हाथ की रस मलाई खाने को दिल कर रहा है। वो महज उसको तंग करने को बोला। जहर खिला दूँ? वो तब कर बड़बड़ाई। नहीं जहर नहीं। उसकी बड़बड़ाहट सुनकर वो मज़े से बोला तो अनाब जीप भर कर हजल होती बर्तन सेट करने लगी। वो गौर उसे देख रहा था और वो खामख्वाह कन्फ्यूज़ होने लगी। प्लीज़ अब आप चाहें, यूँ मेरे आस-पास मत रहा करें। वो कई दिनों से उसे देख रही थी। जैन जब से आया था उसका रवैया बहुत अजीब सा था। अनजाने वो उससे धरती दिखा रहा था कुछ और बहरहाल जो भी था वो उसकी मौजूदगी से खाइफ थी। याद करो, कभी तुम्हारी ख्वाहिश थी कि मैं तुम्हारे आस पास रहूँ। न जाने वो मजाक कर रहा था, संजीदगी से तंज छाड़ा था। वो समझ नहीं पाई, मगर अना के दिल पर उसके जुमले खंजर की तरह पेवस्त हो गए। वो जहाँ की तहाँ थम गई। लब फेंच कर उसे दर्द से निकलने वाली सिसकी दबाई। जैन उसके आंसू देखकर परेशान हो उठा।
وہ تو اپنے بدلتے احوال سے اسے آشنا کرنے کے لیے تہمید باندھا رہا تھا۔ اس سے قبل کہ وہ مزید کچھ کہتا، دھڑام سے کچھ گرنے کی آواز اور پھر لمحے کے 1000ویں حصے میں شاہ میر کی چیخوں سے پورا سلیم ہاؤس دہل گیا۔ شاہ میر انا چیختے ہوئے تیر کی طرح اس کی سمت لپکی جو سلیب سے گر چکا تھا، اور سلیب تقریباً 3 فٹ اونچی تھی۔ اس کے سر سے بہتا خون دیکھ کر اس کے حواس کام کرنے چھوڑ گئے تھے۔ زین کے بھی اعصاب جھنجھنا اٹھے۔ چچی اور تائی امی بھی شاہ میر کا رونا سن کر آ چکی تھی۔ شاہی کی سر سے تیزی سے بہتا خون دیکھ کر حواس پاکتا رہ گئی۔ سب سے پہلے زین کے دماغ نے کام کرنا شروع کیا۔ اسے تیزی سے شاہ میر کو اٹھا اور باہر بھاگا۔ ناب بھی اس کے پیچھے دیوانہ وار دوڑی۔ ان کی منزل قریبی ہسپتال تھی۔ ڈاکٹر نے بروقت ڈریسنگ کر کے شاہ میر کو خواب آور انجیکشن دے کر سلا دیا تھا۔ زخم کافی گہرا تھا اور 8 گھنٹے انڈر آبزرویشن رکھنے کا کہا۔ اناب کا رو رو کر برا حال تھا۔ بیڈ پر ہوش خروش سے بیگانے اپنے ننھے سے جگر کے ٹکڑے کو دیکھ کر اس کا دل کٹ جا رہا تھا۔ آنسو کے تھمنے کا نام ہی نہیں لے رہے تھے۔ کوئی آدھا گھنٹے سے زین آ گیا تھا۔ کیا کہا ڈاکٹر نے؟ اسے دیکھتے ہی وہ بے قرار اس کی مطلب کی۔ زین نے بھگور اس کا سستا چہرہ، سرخ اور متروم آنسوں میں ڈوبی آنکھیں دیکھی، اسے کچھ بھی بتانے کا ارادہ ترک کر دیا۔ ایک نظر پرسکون سوئے شاہ میر کو دیکھا، پھر صوفے پر بیٹھ گیا۔ ڈاکٹر نے کوئی حتمی جواب نہیں دیا تھا۔ بظاہر شاہ میر ٹھیک تھا، مگر اس بات کا فیصلہ کہ اندرونی کوئی دماغی چوٹ تو نہیں۔ سی ٹی اسکین کے بعد ہونا تھا، چنانچہ اگر وہ رپورٹ ٹھیک آ جاتی تو پریشانی کی بات نہ تھی، مگر وہ یہ بات اناب کو کیسے پتا تھا جو پہلے ہی مصائب سے تھکی ہوئی تھی؟ وہ ٹھیک ہے اناب، بس ایک ٹیسٹ کروانا ہے، اس کے بعد ہم گھر چلے جائیں گے۔ اس نے تسلی دی۔ آپ سچ کہہ رہے ہیں؟ مشکوک ہوئی۔ ہاں بالکل، چاہے تو ڈاکٹر سے پوچھ لو، میں مر جاؤں گی اگر شاہ میر کو کچھ ہوا۔ میں سب کچھ برداشت کرتی ہوں، مگر شاہی کی جدائی نہیں۔ اس کے کندھے پر سر ٹکائے وہ بے بسی سے بلک رہی تھی۔ زین نے اس کے کمر کے گرد بازو حائل کر کے اسے خود سے لپٹا لیا جیسے وہ کوئی چھوٹی بچی ہو، اور مضبوطی سے اپنے حصار میں قید کر لیا۔ خدا پر بھروسہ رکھو اناب، ماں کی دعا تو عرش سے ٹکرا جاتی ہے، اور اپنے بیٹے کی صحت و تندرستی اس پاک ذات سے مانگ لو۔ روتی سی سکتی اناب کے کان میں اس نے سرگوشی کی تو وہ مزید شدت سے رونے لگی۔ ریلیکس، اب آپ کا بیٹا بالکل ٹھیک ہے، ان کی ساری رپورٹس بھی نارمل ہیں۔ ڈاکٹر نے کوئی 10ویں بار اناب کو تسلی دی، جس کی پریشانی کی شدت اس کے چہرے اور آنکھوں کی سرخی سے ہوا تھی۔ تھینکس ڈاکٹر، وہ دل سے مسکرائے۔ آپ کا بیٹا بہت خوبصورت ہے مسز زین، اور آپ کی مسٹر زین اور آپ کی مسز بھی۔ دعائیں کی چرٹوں سے تھاماتے ہوئے ڈاکٹر نے کہا، تھینکس ڈاکٹر۔ ولدیت کی جگہ پر پیشنٹ فائل میں زین نے اپنا نام لکھا تھا۔ پھر بھلا ڈاکٹر کی غلط فہمی کیوں نہ ہوتی؟ جبکہ ڈاکٹر کا جملہ سن کر رام میں مسکراتے لب سکڑ گئے۔ اس نے زین کی سمت دیکھا کہ شاید وہ وضاحت پیش کرے، مگر وہ تو آنکھوں میں شرارت بھر کر اسے دیکھ رہا تھا۔ اب تو مسکرا دو یار، ہمارا لاڈلا اب بالکل ٹھیک ہے۔ شاہ میر کو احتیاط سے اٹھاتے ہوئے اس نے کہا تو ہمارے کے لفظ پر اور ٹھٹک کر رہ گئی۔ ایک بار اس کا ایک دوست گھر ملنے آیا تھا۔ جب شاہ میر کھیلتے ہوئے ڈرائنگ روم میں چلا گیا، تب اس کے دوست نے پوچھا تھا کہ یہ بچہ کس کا ہے۔ اس نے بڑے دھڑلے سے کہہ دیا تھا، یہ میرا بیٹا ہے۔ جبکہ دروازے پر کھڑی شاہ میر کو بلاتی اناب الٹے قدموں واپس مڑ گئی تھی، اور آج بھی کچھ ایسا ہی ہوا تھا۔ آپ نے ڈاکٹر کی غلط فہمی دور کیوں نہیں کی؟ اسے گاڑی واپسی کے راستے پر ڈالی تو اناب نے استفسار کیا، کون سی غلط فہمی؟ وہ معصوم بنا یہی کہ میں آپ کی وہ بات مکمل نہ کر پائی۔ تم میری کیا؟ اس نے جان بوجھ کر بات کو تول دیا۔ انا کو تنگ کرنے کے مسا آ رہا تھا۔ سب پتہ ہے آپ کو، وہ غصے سے بولی۔ ارے واقعی مجھے پتہ نہیں، پلیز بتا دو نا۔ کچھ نہیں، نروٹھے پن سے کہتی وہ کھڑکی سے باہر دیکھنے لگی تو زین کے لبوں کے گوشوں پر بڑی دلکش مسکان ابھر کر معدوم ہوئی۔ رمضان ان کا آخری اشرہ جاری تھا۔ اسی دوران اناب کے ایم ڈی کا رشتہ انا کے لیے آیا۔ وہ ایک پکی عمر کا شخص تھا، 3 بچوں کا باپ تھا۔ بیوی طلاق لے کر بچے چھوڑ کر جا چکی تھی۔ انا نے سنا تو ہتے سے اکھڑ گئی، البتہ چچی نے سوچنے کے لیے وقت مانگ لیا۔ زین نے اعتراض کیا تو چچی جیسے پھٹ پڑی۔ ان پر اناب کے احتجاج اور انکار کا کوئی اثر نہیں ہو رہا تھا۔ تو کیا کروں زین، ساری عمر اپنے آسرے پر نہیں بیٹھا سکتی اسے؟ آج ہم ہیں کل نہیں ہوں گے، کیا تم لوگ پر بوجھ بنا کر چھوڑ دوں اسے؟ اور وہ اب ایک بیوہ اور بچے کی ماں ہے۔ اب اس کے لیے ایسے رشتے آئیں گے، اس کی 20 سال کی چھوٹی عمر، کوئی نہیں ہو دکھے گا، کون کمارا لڑکا اسے شادی کرے گا؟ بولو، چچی نے روتے ہوئے سفاق سچائی اس کے کانوں میں انڈیلی تو وہ ساکت رہ گیا۔ میں کروں گا اناب سے شادی، اس نے گویا دھماکہ کیا۔ چچی شدت رہ گئی، یہ جذباتیت کا وقت نہیں ہے زین، تمہاری اپنی زندگی ہے، اسے اپنے طریقے سے جیو، وہ اکیلی نہیں ہے، اس کی گود میں ایک بچہ بھی ہے۔ چچی نے اسے حقیقت کی تلخی سے آشنا کرنا چاہا۔ مجھے سب پتہ چچی، لیکن یہ سچ ہے، میں انا کو خود سے دور نہیں رکھ سکتا، اور میں وعدہ کرتا ہوں آپ مجھ سے اپنے فیصلے میں ثابت قدم پائیں گی، اور بھابھی وہ بھی خوش ہی ہوں گی، میرا یقین کریں۔ ان کے ہاتھ تھام کر وہ جذبات سے بولا تو چچی مشکور ہوتے ہیں اسے لپٹ کر رو دی۔ اس سے اپنے دل کی خواہش بتانے وہ اس کے کمرے میں آیا تو وہ صوفے کم بیڈ پر ترچھی لیٹی تھی۔ سنہری اور سیاہ بالوں کے آبشار صوفے کم بیڈ سے نیچے بہہ رہی تھی۔ اس نے بازو آنکھوں پر رکھے ہوئے تھے، زین پر بے بس کرتے احساسات غلبہ پانے لگے تو اس نے گھبرا کر دروازے پر دستک دی تو وہ چونک کر اٹھی۔ آپ یہاں؟ وہ ہلکائی، وہ پہلی بار اس کے کمرے میں آیا تھا۔
اس کی حیرت بچاتی مگر زین کا دھیان اس کی سرخ و محترم سفید موتیوں سے سجی خوابناک آنکھوں پر تھی۔ اس کی نظریں اس کی پرکشش معصوم چہرے پر تھیں۔ آپ یہاں کیوں آئے ہیں؟ اسے مسلسل گھورتا پا کر اسے ذرا سخت لہجے میں کہا، دوپٹہ تلاش کر کے خود پر پھیلایا۔ مت رو اناپ۔ وہ قریب آیا اور انگلی کے پورے سے اس کے آنسو پہنچے۔ وہ بے ساختہ پیچھے ہوئی مگر اس کے پیش رفت جاری تھی۔ وہ آگے بڑھا، شانوں سے تھام کر قریب کیا، پھر اور قریب کیا، اتنا کہ اس کی گرم گرم سانسیں اناپ کے چہرے پہ پڑنے لگی۔ میں تمہارے آنسو نہیں دیکھ سکتا، مجھے تکلیف ہوتی ہے، کہتے ہوئے اسے اپنے لب اس کی آنکھوں پر رکھنے چاہے۔ اناپ کا دل گہرائی میں ڈوب کر ابھرا۔ زین کا مقصد سمجھ کر اسے تن بدن میں آگ لگ گئی۔ زین کا بتلا رویہ اور نکاح دفعات سب سمجھ آنے لگی تھی۔ پوری طاقت سے اس نے اسے پرے دکھیلا تھا۔ کیا چاہتے ہیں آپ؟ میرا استعمال؟ اسی لیے اتنے دنوں سے مجھ پر سب سمجھ آ رہا ہے۔ مجھے اپنے ہی گھر میں نقب لگاتے ہوئے شرم آنی چاہیے۔ آپ کو بیوہ ہوئی ہوں لیکن بے آسرا نہیں۔ جو آپ مجھے پر نیت خراب کیے بیٹھے ہیں وہ آئے واپس سے باہر ہو رہی تھی، غم و غصے سے پاگل ہو رہی تھی، اور اس کے اس قدر گھٹیا الزام پر زین کا دماغ کھو گیا۔ وہ تو اس جذبے سے مغلوب ہو گیا تھا جو وہ اپنے دل میں اناپ کے لیے محسوس کرنے لگا تھا۔ ابھی اس پر خود بھی واضح نہیں ہوا تھا کہ اناپ زہرا اسے محبت کرنے لگا ہے، اس کے بیوہ ہونے کے باوجود، اس کی گود میں ایک بچہ ہونے کے باوجود۔ ہاں، محبت جس کے لیے وہ تڑپتی رہی، اپنی جان تک دینے کی کوشش کی، مگر تب وہ اس سے دھتکار کر چلا گیا۔ اس کی محبت کے ضد سے مشروط کنار سائی کا اس کا مقدر بنا گیا۔ اب جب وہ محبت کے احساس کی منزل طے کرنے لگا تھا تو پھر کوئی اور اسے چھیننے کے در پہ تھا۔ جو فیصلہ اور وہ طویل عرصے سے نہیں کر پا رہا تھا، وہ اس کی غموں کی بھیت چڑھاتی آنکھوں کو دیکھ کر لمحوں میں ہو گیا۔ اس کا جی چاہا اپنی محبت کے ساون میں اس کو ایک ایک غم دھو ڈالے۔ ہاں، وقت غلط تھا اور طریقہ بھی، وہ بھی اس صورت میں جب ماضی کا حوالہ اختلافات علاوہ وہ کچھ بھی نہ تھا، لیکن اس کے جذبات اور نیت میں کوئی کھوٹ نہ تھی۔ اس لیے اس نے ایک لمحے میں سوچے بغیر سمجھے بغیر زوردار تھپڑ اس کے چہرے پر جڑ دیا۔ بکواس بند کرو، اب اگر ایک بھی بہوتا بات کی تو میں تمہارا حشر کر دوں گا۔ شدید غصے میں اس کا بازو تھامتا وہ حلق کے بل دہاڑا اور گھسیٹتا وہ اسے باہر لے گا۔ چھوڑے مجھے۔ وہ چیخی تو اس کی آواز سن کر تائی اور چچی بھی کچن سے برآمد ہوئی۔ وہ سیڑھیوں سے اسے گھسیٹتا ہوا لے جا رہا تھا۔ کہاں لے جا رہے ہو اسے؟ چچی نے پوچھا تو وہ انسنی کر گیا۔ در حقیقت وہ حواسوں میں کب دکھائی دیتا تھا۔ اس پر تو جیسے جنون سوار ہو گیا تھا۔ وہ کسی کی بھی سنے بغیر گلاس ڈور کھول کر اسے ساتھ گھسیٹتا، اس کی چیخوں پکار اور دہائیوں پر کان لپیٹتے اپنے سوچ پر عمل کر چکا تھا۔ آج چاند رات تھی اور کل عید۔ اب صبر کا کوئی جواز نہ تھا اور انا کو کیسے سیدھا کرنا تھا وہ خوب جانتا تھا۔ وہ جب اسے انتہائی غصے اسے اپنے ساتھ لے کر گیا تب اس نے اناپ سے کورٹ میرج کر لی۔ اناپ سے تو اس نے زبردستی دستخط لیے۔ اسے سچائی اور جذباؤں کی صداقت کا ثبوت اس سے بہتر بھلا کیسے پیش کیا جا سکتا ہے؟ وکیل اس کا دوست تھا، لہٰذا باقی کے معاملات اسے سنبھال لیے تھے اور اسے کوئی پریشانی نہیں ہوئی تھی۔ اگر انا کی مرضی کو ملحوظ خاطر رکھتا تو آج اناپ کا نام زین سے جڑا ہوتا تھا۔ ویسے بھی یہاں انا کی مرضی نہیں، زین کی محبت کا سوال تھا۔ ہاں، وہ خود قرض بن رہا تھا، اس کی موجودگی کا ساتھ زین کے لیے خوشی کا باعث تھا، تو وہ اپنی خوشی کی ترجیح دے رہا تھا۔ اسے حاصل کرنے کے لیے اس نے صحیح غلط کا فرق مٹا دیا تھا۔ 6 سال قبل جس اذیت کی شکار اناپ زہرا ہوئی تھی، اب اس کا شکار زین عباس ہرگز نہیں بننا چاہتا تھا۔ وہ اس کے بغیر جینے کا تصور بھی نہیں کر سکتا تھا اور اپنے کیے پر اسے پچھتاوا بھی نہ تھا۔ یہی بات اناپ کے لیے تکلیف دیتی۔ جب وہ گئی تب اناپ زہرا تھی اور جب لوٹی تو مسز اناپ زین عباس بن چکی تھی۔ سب کچھ اس قدر اچانک اور غیر متوقع طور پر ہوا کہ انا شاکڈ رہ گئی۔ چچی کی دیرینہ خواہش پوری ہو گئی تھی۔ ان کو خوشی تھی کہ زین نے مکمل رضامندی سے پورے شرعی اور قانونی حق سے اسے اپنایا۔ تائی امی کو بھی کوئی اعتراض نہیں تھا۔ شاید خدا نے انہیں اپنے گناہوں اور زیادتیوں کا کفارہ ادا کرنے کا ایک موقع دیا تھا۔ وہ جو خود کو انا کی بربادی کا ذمہ دار سمجھتی تھی، جسے رب کے حضور سرخرو ہو گئی، شمال کی تو خوشی کا کوئی ٹھکانہ ہی نہ تھا۔ 3-4 روز سے وہ عید کی چھٹیوں میں آ گیا۔ انا کو بھابھی کہہ کر خوب چڑھاتا اور غصے میں بھری انا اس کی بیلن سے خوب پٹائی لگاتی۔ سب اپنی اپنی جگہ مطمئن تھے۔ اکلب رہی تو اناپ زہرا جو زین کے فیصلے کو قبول نہیں کر پا رہی تھی، اسے گزشتہ 5 روز سے زین سے بات چیت بند کر رکھی تھی۔ اس کے عزائم نہیں جانتی تھی اتنا بڑا قدم اٹھانے کے پیچھے نہ جانے کیا ارادہ کار فرما تھا۔ وہ سوچ کر ہولتی کیونکہ نکاح کے بعد اسے اب تک زین نے اسے ایک بار بھی مخاطب کرنے یا صفائی دینے کی کوشش نہیں کی تھی۔ وہ تو جیسے اسے مکمل طور پر فراموش کیے ہوئے اس کی طرف سے کوئی پیش رفت نہ ہوئی، ورنہ تو ہر وقت بھوئرے کی طرح اس کے آس پاس منڈلاتا رہتا تھا۔ کوئی صفائی، کوئی تجدید عہد نہیں۔ اس کا دل مزید بھر آیا۔ 2 گرم گرم نمکین پانی کے قطرے اس کے شفاف رخساروں پر پھیل کر نشان پڑ گئے۔ انہی سوچوں میں گھری وہ کمرے میں آئی تو وہ شاہ میر کے کمرے میں نہ پا کر حواس پاختہ ہو گئی۔ تمام لوگ سونے کے لیے اپنے اپنے کمروں میں جا چکے تھے۔ زین کو تو اس نے ابھی تک گھر میں دیکھا ہی نہیں تھا۔ پھر شاہ میر کہاں گیا؟ شاہ میر! اس نے کمرے سے نکل کر اسے پکارا۔
ज़ैन के कमरे का दरवाज़ा खुला था। उसने एक दफ़ा तसल्ली करने के लिए झाँक कर देखा तो सामने बेड पर ज़ैन दराज़ था। उसके सीने पर बैठा शामिर मोबाइल से खेल रहा था। आप भी ना बता कर तो लाते, मेरी जान निकल गई थी। ज़ैन को मालूम हो था उसके लिए आए ना आए शामिर के लिए ज़रूर आएगी, वो उसके कमरे में आएगी। लिहाजा उसका चुपके से उसे उठाकर अपने कमरे में ले आया था। पापा चॉकलेट लेकर लाए थे। मामा पापा चॉकलेट लाए हैं। उसे देखते ही शाहमीर ने तोतली ज़ुबान से कहा, जिसका सबूत शाहमीर के होंठों पर लगी चॉकलेट थी। पापा किसने कहा ये तुम्हारे पापा हैं? वो तेज में आकर बोले। उन बच्चे के सामने ऐसे रवैये पर ज़ेरे लब मुस्कुराते ज़ैन ने कदरे नाक दाना अंदाज में देखा। उसकी इल्ज़ामिया निगाहों का मफहूम समझकर वो जसपस हो गई। क्या नहीं हूँ मैं शाहमीर का पापा? शाहमीर को बड़ी एहतियात से खुद पर से उतार कर उसने टिश्यू से उसका मुंह साफ किया और फीडर उठाकर उसके मुंह में डाला। शाहमीर फीडर पीने में मसरूफ़ हो गया। उसकी इस कदर तवज्जो चाहत पर अनाब मज़ीद नादम हो गई। फिर उसकी तरफ पलट कर ज़ैन ने पूछा, और शाहमीर चले? उसका सवाल नज़रअंदाज करते हुए शाहमीर की समझ बढ़ी और बाजू फैलाए, जबकि शाहमीर करवट बदल कर साइड पर हो गया। फिर उससे हैरान कर देख कर हंसने लगा। वाह मेरे शेर, खुश कर दिया पापा को। उसकी पेशानी चूमकर ज़ैन ने खुशी का इजहार किया। लाए इसे दे मुझे, ये तंग करेगा आपको। शाहमीर को वहीं फैलते देख कर वो मनमनाई, ओहो तुम मुझसे जो भी रवैया रखो, लेकिन एक बाप बेटे के बीच तुम्हारी मुदाखलत हरगिज़ बर्दाश्त नहीं करूँगा। मैं शाहमीर से मोहब्बत तुम्हारी निस्बत नहीं करना था अनाब, तुमसे पहले मैं ओहो तुम मुझसे जो भी रवैया रखो, लेकिन एक बाप बेटे के बीच तुम्हारी मुदाखलत हरगिज़ बर्दाश्त नहीं करूँगा। मैं शामिर से मोहब्बत तुम्हारी निस्बत नहीं करता अनाब, तुमसे पहले मैं इससे मानूस हुआ हूँ। उसे चाहने के लिए मुझे किसी दलील, किसी सफाई की ज़रूरत नहीं। उसे इतनी संजीदगी से बोला कि चंद में अनाब कुछ कहने के काबिल ही न रह हो सकी। तो फिर मेरी ज़िंदगी तमाशा क्यों बनाई आपने? जब मैं आपकी ज़िंदगी में शामिल नहीं होना चाहती तो फिर क्यों ज़बरदस्ती की मेरे साथ? गुस्से में आकर एक फ़ैसला कर लिया, यकीनन उस पर पछता रहे होंगे। दिल की दिल में ही रखते रखते उसका दिल फोड़े की तरह दुखने लगा तो आज उसके सामने फट पड़ी। सब मुझ पर ही क्यों अपने फ़ैसले मुसल्लत करते हैं? सबको अपनी जिम्मेदारियाँ निभाने का शौक़ है। मैं क्या चाहती हूँ? किसी को उससे कोई सरोकार नहीं। वो जैसे थक कर हार गई थी। मज़ीद एहतजाज की उसमें हिम्मत न थी। ज़ैन उसकी हर अज़ियत समझता था। उसके एक एक आंसू पर 100 बार नदामत की छुड़ियाँ उसके टुकड़े टुकड़े करती थी। मगर अब इजहार का वक़्त था। गुज़िश्ता रवैयों के इज़ाले का लम्हा था। उसने अनाब को शानों से थामा, लेकिन वो झटके से पीछे हो गई। क्यों की मुझसे शादी? जवाब चाहिए मुझे। मज़ीद खार पर मत घसीटे मुझे। मेरा ज़ब्त मत आज़माएं। क्या चाहते हैं बस इतना बताएं। उसके आगे हाथ जोड़े वो बिलक उठी और वहीं कारपेट पर बैठती चली गई। मैं तुम्हें चाहता हूँ अना। उसके करीब बैठकर वह धीरे से बोला। अना को सब भूल गया, सिर्फ एक सरगोशी समातों में गर्दिश कर रही थी। अना 20 सालों में ये पहली बार उसने इस कदर चाहत उस नाम से पुकारा था। अनाब को अपना नाम आज उससे पहले बहुत इतना खूबसूरत नहीं लगा था। वो बेयकीनी से उसे देख गई। कहाँ अना? तुम ज़ैन की अना हो, तुम मेरी अना हो। अनाब की ज़हमतें दम तोड़ने लगी। वो जैसे यकीन नहीं कर पा रही थी। ज़ैन ने उसकी आंखों में लिखी तहरीर पढ़ी। यकीन नहीं आता ना, लेकिन यही सच है। जैसे मेरे दिल ने महसूस किया, जिसकी गवाही मेरे दिमाग ने दी, जिसकी चाहत मेरे वजूद में फैल गई। मैं ये नहीं कहूँगा कि सब भूल कर मुझे अपना लो, मगर इतना ज़रूर कहूँगा अना कि मैं अपनी मोहब्बत में तुम्हें इस कदर मसरूफ़ कर दूँगा कि तुम्हें कोई माजी का तकलीफ दे लम्हा याद नहीं आने दूँगा। मुझे इकरार है अना, मुझे तुम्हारे बगैर गुजारा हर लम्हा अधूरा लगता है। तुम्हें देख कर मेरे लब मुस्कुराते हैं। तुम आस पास रहो तो मैं आसूदा रहता हूँ। जब से लौटा पहले वाला ज़ैन अब्बास कहीं खो गया है, और अब जो ज़ैन अब्बास है वह तुम्हें देखकर जीता है, तुम्हारे साथ रोता है। तुम मुझसे मज़ीद बदगुमान रहो, मैं बर्दाश्त नहीं कर सकता। सच्चाई के साथ कहता वो उसकी पानियों से भरी अंगूरी आंखों में झांक कर बोला। अनाब ने आंखें खो बंद कर ली और फिर हाथों की लकीरों को देखा, जिनमें पहली मोहब्बत से दूसरी शादी की दास्तान रकम थी। उस तक पहुंचने का रास्ता किस्मत ने बहुत कठिन और तकलीफ दे बनाया था। उसका पूर जख्मी हो चुका था। वो थकन से चूर थी। नहीं, मैं वो अना नहीं हूँ ज़ैन। मैं पहले ही शादी के तजुर्बे से गुजर चुकी हूँ। मैं एक बच्चे की माँ हूँ। वो समझ गया जो वो कहना चाह रही थी। मुझे इस बात से कोई फ़र्क नहीं पड़ता। फ़र्क पड़ता है तो तुम आज मेरी ज़िंदगी में मेरे नाम से मंसूब ना होती। उसके लहजे में अटल इरादे और चट्टानों से सख्ती थी। उसने चंद लम्हे ज़ैन की सच्चाई, सदाकत से, जज्बों से, शराबपूर मोहब्बत को मचलती आंखों में देखा, और फिर मुकम्मल खुद सपुर्दगी के एहसास समेत खुद को उसके हवाले कर दिया। ज़ैन को इस लम्हे वो धूप सावन सी लड़की मोहब्बत से भी प्यारी लगी। अब बहुत बुरे आपने मुझे मारा। मजबूत साहिबान की बाहों में बिखरती वो प्यार का पहला शिकवा कर गई।
तुम बातें ही ऐसी करती हो, यानी आप आइंदा भी वो छोटी छोटी गलती पर मुझे मारेंगे? नहीं, अब प्यार से समझा दूंगा। वो झटके से उसके हिसार से निकलने वाली थी जब उसे हिसार तंग करते हुए शोखी से कहा, मैं बहुत थक गई हूँ ज़ैन, मैं मज़ीद किसी इम्तिहान के काबिल नहीं। मैं आपको बता देना चाहती हूँ, मैं बहुत कमज़ोर हूँ, बहुत ज़्यादा। वो सिसकती ज़ैन को नए सिरे से उसके गम सताने लगे। अना, क्या तुम्हें अब भी लग रहा है तुम कमज़ोर हो? ज़ैन ने उसके गिर्द हसार मज़ीद तंग किया। नहीं, उसने इकरार किया। अब ज़िंदगी में कोई इम्तिहान नहीं, बस खुशियाँ हैं, सिर्फ खुशियाँ। उसका चेहरा सामने लाकर ज़ैन ने कहा, शाहमीर सो गया है, मैं उसे अपने कमरे में लेकर जाती हूँ। मैं उसे ले जाऊँ? उसकी नज़रों में कुछ ऐसा ज़रूर था कि वह इजाज़त तलब करने पर मजबूर हो गई। अच्छा, तो मेरा ध्यान बटा रही हो, लेकिन मेरा ध्यान तो आज सिर्फ तुम पर है। शाहमीर को भी यहीं रहने दो और ख़ुद भी यहीं रुक जाओ। वो शौकी से शरारत से भरपूर लहजे में बोला। वो देखिए, ईद का चाँद कितना खूबसूरत है। उसकी नज़र अचानक बालकनी से चमकते हलाल ईद पर पड़ी तो देखने भागी। ज़ैन भी उसके पीछे था। हाँ, वाकई बहुत खूबसूरत है। उसकी पुश पर आकर ज़ैन ने दोनों बाजू उसके गिर्द हमाल किए और शाने पर थोड़ी टिकाकर अपना रुखसार उसके आरस से मिस किया। अना, उसने आंखें बंद करके पुकारा, जी, कल खूब हार सिंगार करना, चूड़ियाँ भर भर कर पहनना, हाथों पर मेहंदी लगाना, मैं तुम्हें दुल्हन के रूप में देखना चाहता हूँ और कल मुझ पर कोई पाबंदी मत लगाना। उसके कान में नरम गरम सरगोशियाँ अंडेलता। वो मुकम्मल मूड में था, लेकिन उसे कुछ कहना था। मुआशरा क्या कहता है, उसकी परवाह मत करना, सिर्फ मेरी परवाह करो। उसे तंबीह की तो वो कुछ न कह सकी। ज़ैन, जी ज़ैन की जान, आज मैं अपने रूम में सो जाऊँ? उसकी तरफ पलट कर वो सरासीमी सी बोली, ख्वाहिश मुश्किल है, लेकिन तुम्हारी आरज़ू है तो नो प्रॉब्लम, लेकिन कल कोई रायत नहीं मिलेगी। उसकी खुली ढुली बातों पर अना खूब चहम गई। उसके चेहरे के साथ साथ कान की लुएं तक सुर्ख हो गई। वह शर्मा कर पलटने लगी जब उसने पढ़कर कलाई थाम ली। एक बात तो रह गई ही गई। क्या? चांद रात मुबारक आपको भी, उसने मुख्तसरन कहा। अना, मुझसे प्यार करती हो ना? पहले की तरह, बिल्कुल वैसा जैसे 6 साल कबल करती थी। रोशन निगाहों के दिए इजहार की मतमनी थी थे। नहीं, वो हैरान रह गया उसके इनकार पर। ज़ैन ने उसके चेहरे पर शरारत तलाश करती चाही, मगर वो मुकम्मल संजीदा थी। बेचैनी उसके नक्श में फैल गई। बल्कि उससे भी ज़्यादा उसके चेहरे की बदलती रंगत देखकर वो खिलखिलाई और वहाँ से भाग गई। कल ईद थी और उनके वलीमे की तकरीब भी जो ज़ैन की ख्वाहिश पर मुनक़िद किया जा रहा था, उसके जवाब ने ज़ैन को अंदर तक शांत कर दिया था। वो सरता पैर सरशारी से भीग गया। उसने मुस्कुराते हुए बालों में हाथ चलाया और शाहमीर से लिपट कर लेट गया। दूर कहीं आसमानों में ढलते हलाल ईद ने उसकी खुशियों की दामी होने की दुआ मांगी थी। सितारों ने आमीन कहा और मुस्कुराते हुए चांद की रोशनी से खेलने लगे। तो ये था आज के नावल के लास्ट पार्ट का एंड। इस नावल का नाम था नरम पलके और मोचे हवा। कैसा लगा आप सबको नावल? कमेंट बॉक्स में अपनी राय का इजहार ज़रूर कीजिएगा। जिसने अभी तक मेरा चैनल लाइक या सब्सक्राइब नहीं किया तो कानी लग के सब्सक्राइब माई चैनल एंड डोंट फॉरगेट टू प्रेस द बेल आइकन। आप लोगों से मुलाकात होगी कल एक न्यू नावल के साथ। अल्लाह हाफिज़।